ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय मंत्री स्मृति ईरानी अउ किरेन रिजिजू काली एक दिवसीय प्रवास म रायपुर आही। आने आने कार्यक्रम म होही शामिल। छत्तीसगढ़ ले राज्यसभा बर राजीव शुक्ला अउ रंजीत रंजन निर्विरोध निर्वाचित होए हे। अउ केंद्रीय खेल मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह आज विश्व साइकिल दिवस म राष्ट्रव्यापी कार्यक्रम के शुरुआत करिन। छत्तीसगढ़ म घलो आने आने जगह म निकाले गिस साइकिल रैली। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय महिला अउ बाल विकास मंत्रालय डहार ले केंद्र के एनडीए सरकार कोति ले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म पाछू 8 बछर के दौरान हासिल करे गे उपलब्धि ल लेके काली 4 जून ले 9 जुलाई तक देश के आने आने राज्य मन म जोनल अउ सब जोनल बैठका आयोजित करे जाही। इही कड़ी म पहिली बैठका काली छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर म होही। ये बैठका के पगरइती केंद्रीय महिला अउ बाल विकास मंत्री स्मृति ईरानी करही। रायपुर म काली होवइया सब जोनल मीटिंग म छत्तीसगढ़, पश्चिम बंगाल अउ ओडिशा के सांसद अउ राज्य सरकार के महिला अउ बाल विकास मंत्री के संगे संग विधायक अउ बड़का अधिकारी शामिल होही। खबर के मुताबिक, काली 4 जून ले 9 जुलाई तक केंद्रीय महिला अउ बाल विकास मंत्रालय डहार ले केंद्र सरकार के पाछू 8 बछर के दौरान हासिल करे गे उपलब्धि ल लेके देश भर म अइसन 15 बैठका के आयोजन करे जावत हे। एमा ले 10 जोनल अउ सब जोनल बैठका होही। उहें, पांच बैठका आकांक्षी जिला म आयोजित करे जाही। ये बैठका के दौरान आने आने योजना मन के लाभार्थी अपन अनुभव ल घलो साझा करही। केंद्रीय मंत्री स्मृति ईरानी अपन रायपुर प्रवास के दौरान काली उपरवारा म स्थित आंगनबाड़ी केंद्र के घलो दौरा करही। संगे संग ओमन भारतीय जनता पार्टी के प्रदेश कार्यालय म पार्टी कार्यकर्ता मन के एक ठिन बैठका लिही। उहें, केंद्रीय कानून मंत्री किरेन रिजिजू ह घलो काली छत्तीसगढ़ के एक दिवसीय प्रवास म पहुंचत हे। ओमन प्रवास के दौरान नवा रायपुर अटल नगर स्थित आयकर अपीलीय न्यायाधिकरण केंद्रीय सचिवालय भवन म आईटीएटी रायपुर खंडपीठ के नवा कार्यालय परिसर के उद्घाटन करही। छत्तीसगढ़ ले राज्यसभा बर राजीव शुक्ला अउ रंजीत रंजन निर्विरोध निर्वाचित होए हे। निर्वाचन अधिकारी दिनेश शर्मा ह रंजीत रंजन ल निर्वाचन प्रमाण पत्र दीन। उहें, राजीव शुक्ला कोति ले सुधीर शुक्ला ह निर्वाचन प्रमाण पत्र लीन। ये मौका म संसदीय कार्य मंत्री रविंद्र चौबे, विधायक कुलदीप जुनेजा अउ विकास उपाध्याय मौजूद रिहीन। खबर के मुताबिक, छत्तीसगढ़ म राज्यसभा के दू सीट म होवइया चुनाव बर कुल तीन उम्मीदवार मन ह नामांकन दाखिल करे रिहीन। एमा कांग्रेस के दू उम्मीदवार राजीव शुक्ला अउ रंजीत रंजन के संग जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के डॉक्टर हरिदास भारद्वाज शामिल रिहीन। नामांकन पत्र के जांच के बाद डॉक्टर भारद्वाज के नामांकन रद्द होगे रिहीस। राजनांदगांव जिला के ग्राम जंगलपुर निवासी सीआरपीएफ कोबरा बटालियन के आरक्षक शहीद पूर्णानंद साहू ल मरणोपरांत उंखर साहस अउ वीरता बर राष्ट्रपति रामनाथ कोविंद ह नई दिल्ली म शौर्य चक्र ले सम्मानित करिन। राष्ट्रपति के हाथ ले ये सम्मान शहीद पूर्णानंद साहू के बाबू लक्ष्मण साहू अउ मां उर्मिला बाई साहू ह लीन। सम्मान मिले के बाद गांव जंगलपुर लहुटे म उहां गौरव कार्यक्रम आयोजन करे गिस, जेमा जिला प्रशासन अउ गांव वाले मन ह उंखर स्वागत करिन। ये मौका म शहीद पूर्णानंद साहू के मूर्ति म पुष्प चक्र चढ़ा के ओमन ल श्रद्धा सुमन दे गिस। खबर के मुताबिक, 10 फरवरी 2020 के बीजापुर जिला के पामेड़ थाना क्षेत्र के इरापल्ली गांव म माओवादी मन के संग होए मुठभेड़ म सीआरपीएफ के 204 कोबरा बटालियन के आरक्षक पूर्णानंद साहू शहीद होगे रिहिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। आज विश्व साइकिल दिवस हरय। पर्यावरण बर सुघ्घर जीवन शैली के अवधारणा के जिकर करत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह अपन ट्विटर अकाउंट म साइकिल के सवारी करत महात्मा गांधी के एक ठिन फोटो साझा करे हे। ओमन लिखे हे कि एक स्थायी अउ स्वस्थ जीवन शैली के प्रेरणा बर महात्मा गांधी ले बने कोन हो सकत हे। विश्व साइकिल दिवस के मउका म केंद्रीय युवा कार्यक्रम अउ खेल मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह आज नई दिल्ली के मेजर ध्यानचंद स्टेडियम ले राष्ट्रव्यापी Fit India Freedom Rider cycle rally के शुभारंभ करिन। श्री ठाकुर ह रैली के दौरान साइकिल ले 7.5 किलोमीटर के दूरिहा तय करिन। आजादी के अमृत महोत्सव म युवा कार्यक्रम अउ खेल मंत्रालय डहार ले ये रैली म केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया अउ किरण रिजिजू के संग 750 युवा साइकिल चलात भाग लीन। ये मउका म श्री ठाकुर ह लोगन मन ले फिट इंडिया अभियान ल बढ़ावा दे बर साइकिल के उपयोग करे के आग्रह करिन। विश्व साइकिल दिवस म आज छत्तीसगढ़ म घलो आने-आने जगह म साइकिल रैली निकाले गिस। राजधानी रायपुर म आज राज्य स्तरीय साइकिल रैली के आयोजन करे गिस। ये रैली रायपुर के कलेक्ट्रेट परिसर ले बिहनिया 8 बजे निकलिस अउ तेलीबांधा म सिराइस। ये रैली म आने-आने युवा मंडल के सदस्य, राष्ट्रीय सेवा योजना के स्वयंसेवक अउ आने-आने खेल संघ के खिलाड़ी के संगे-संग पदाधिकारी मन शामिल होइन। नेहरू युवा केंद्र बिलासपुर अउ राष्ट्रीय सेवा योजना के संयुक्त तत्वाधान म रतनपुर मंदिर परिसर म जागरूकता रैली के आयोजन करे गिस। रतनपुर के विविध यूथ क्लब के वॉलंटियर्स मन ह साइकिल रैली निकालिन, जेला मुख्य अतिथि बिलासपुर सांसद अरुण साव ह झंडा दिखा के रवाना करिन। ये मउका म ओमन कहिन हे कि मनखे बर साइकिलिंग ले बढ़िया कोनो एक्सरसाइज नइ हे। ओमन लोगन मन ले साइकिल चलाना ल अपन आदत म शामिल करे के अपील करिन। उहें, नेहरू युवा केंद्र दुरूग म घलो आज सांसद विजय बघेल के अगुवई म महात्मा गांधी कला मंदिर सिविक सेंटर भिलाई ले साइकिल रैली निकाले गिस। एमा बड़ संख्या म लोगन मन भाग लीन। ए मउका म सांसद श्री बघेल ह कहिन हे कि स्वस्थ रहे अउ पर्यावरण संरक्षण बर सस्ता अउ सरल उपाय साइकिल चलाना हवय, जेला युवा मन ल अपनाना चाही। प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत के खाली पद मन बर होवइया उपचुनाव बर आज ले नामांकन के काम शुरू होगे हे। नामांकन पत्र 9 जून तक भरे जा सकही। उहें, 10 जून के नामांकन पत्र मन के जांच करे जाही। 13 जून तक नाव वापस ले सकही। 28 जून के बिहनिया 7 बजे ले मंझनिया 3 बजे तक वोट डारे जाही। गिनती 28 जून के वोटिंग खत्म होए के बाद उही केंद्र मन म करे जाही। छत्तीसगढ़ राज्य ओपन स्कूल ह आज हाई स्कूल अउ हायर सेकेंडरी सर्टिफिकेट मुख्य अउ अवसर परीक्षा के रिजल्ट घोषित कर दे हे। हाई स्कूल के परीक्षा म 53.7 प्रतिशत अउ हायर सेकेंडरी के परीक्षा म 64.3 प्रतिशत परीक्षार्थी पास होए हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह परीक्षा म पास होए विद्यार्थी मन ल बधाई अउ शुभकामना दीन हे। बीजापुर जिला के तर्रेम थाना क्षेत्र म माओवादी मन डहार ले आईईडी विस्फोट म कोरबा बटालियन के एक झिन जवान घायल होगे। जिला के अतिरिक्त पुलिस अधीक्षक पंकज शुक्ला ह बताइन हे कि कोबरा 210 बटालियन के जवान माओवादी विरोधी अभियान म निकले रिहिस। इही दौरान बुड़गी चेरू के जंगल म माओवादी मन ह आईईडी विस्फोट कर दीन। ये घटना म एक झिन जवान निरंजन पासवान घायल होगिन, जेला प्राथमिक उपचार बर बासागुड़ा अस्पताल लाए गिस। एखर बाद घायल जवान ला रायपुर रिफर करे गे हे। मौसम विभाग ह प्रदेश म काली एक दू जगह म गरम हवा चले के संभावना जताए हे। उहें, अवइया 48 घंटा के दौरान बिलासपुर, दुरूग अउ रायपुर संभाग के कई ठिन जगह म लू ल लेके येलो अलर्ट जारी करे गे हे। प्रदेश म काली अधिकतम तापमान म विशेष बदलाव होए के संभावना नइ हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय मंत्री स्मृति ईरानी अउ किरण रिजिजू काली एक दिवसीय प्रवास म रायपुर आही। आने-आने कार्यक्रम म होही शामिल। छत्तीसगढ़ ले राज्यसभा बर राजीव शुक्ला अउ रंजीत रंजन निर्विरोध निर्वाचित होए हे। अउ केंद्रीय खेल मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह आज विश्व साइकिल दिवस म राष्ट्रव्यापी कार्यक्रम के शुरुआत करिन। छत्तीसगढ़ म घलो आने-आने जगह म निकाले गिस साइकिल रैली। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।